जय झूलेलाल दोस्तों। अॼु जो वीडियो आहे असांजो सिंधियुनि जी फेवरेट डिश बिह, जेके शादियुनि में बिह भुॻल ठाहिबा आहिनि। अॼु मां उन जी रेसिपी तव्हांखे ॿुधाईंदसि त शादीअ वारा बिह भुॻल कीअं ठाहिजनि। ॾाढा टेस्टी ठहंदा। वीडियो एंड ताईं ज़रूरु ॾिसिजो और पसंदि अचेव त लाइक ज़रूरु कजो। जय झूलेलाल दोस्तों, मां मुस्कान आहूजा और तव्हांजो स्वागत आहे मुंहिंजे चैनल हुनर मुस्कान का सिंधी ते। इहो उहो चैनल आहे जंहिं ते तव्हांखे सिंधियत सां रिलेटेड सभु वीडियोस मिलंदा, चाहे उहो सिंधी खाधो हुजे, रीतू रस्मूं हुजनि, असांजो कल्चर हुजे, ट्रेडिशन हुजे, सिंधी कथाऊं हुजनि। हिकु हिकु वीडियो मां पंहिंजे चैनल ते अपलोड कंदी आहियां, त ज़रूरु ॾिसिजो। पंहिंजे माइटनि और दोस्तनि सां इहो ज़रूरु शेयर कजो त हुनर मुस्कान का चैनल ते इहे सभु वीडियोस अवेलेबल आहिनि। अचो त वीडियो शुरू था कयूं पिया। बिहनि जी भाॼी ठाहिणी आहे त उन लाइ खपंदा बिह। त हिते मां 300 ग्राम बिह खयां आहिनि। बिहनि में मटी हूंदी आहे त इनखे चङी तरह साफ़ कजे पहिरियों, और साफ़ करण खां पोइ असां इनखे छिले रखंदासीं। हिते मां बिह छिले रखिया आहिनि। हाणे इनखे असां कट कंदासीं यानी कटींदासीं। त लॻभॻि 2 इंचनि जी लंबाईअ में इनखे कटणो आहे। साइज़ नंढी वॾी तव्हां पंहिंजे हिसाब सां करे सघंदा आहियो। त बिहनि खे हिन तरह असां 2 इंचनि जी लंबाईअ में कट कंदासीं। इन खां पोइ बिहनि खे करणो आहे बॉइल। त उनजे लाइ असां इनखे खणंदासीं कुकर में, गॾु विझंदासीं पाणी ऐं लूणु विझी करे बिहनि खे बॉइल करणो आहे। त बिह जेसिताईं बॉइल थियनि तेसिताईं असां ठाहींदासीं इन जो मसालो। त इन जे लाइ खपंदो असांखे बसर, थूम, अदरक ऐं साओ मिर्च। इन्हनि सभिनी खे पहिरियों छिलींदासीं। छिलण खां पोइ इन्हनि खे पीसणो आहे। त सभई शयूं असां विझंदासीं हाणे मिक्सी जार में। बसर, थूम, अदरक ऐं साओ मिर्च, और इनखे पीसणो आहे। बिल्कुलु इन जी पेस्ट ठाहिणी आहे। त सभई शयूं विझंदासीं असां मिक्सी जार में और इनखे पीसे करे ॾिसो हिन तरह पेस्ट ठाहिणी आहे। साॻे ई नमूने काजू खणंदासीं। 8-10 काजू खणी पाणी विझी इनखे बि पीसणो आहे। हाणे खणंदासीं हिकु तई, उन में विझंदासीं 3-4 चमचा तेल गरम थी वेंदो त उन में विझंदासीं 1 चमचो जीरो। जीरे खे कुझु सेकेंड पहिरियों भुञंदासीं। उन खां पोइ असां जेका पेस्ट ठाही आहे बसर, थूम, अदरक ऐं साए मिर्च जी, उहा पेस्ट विझंदासीं। इन बसर जी पेस्ट खे भुञणो आहे असांखे। पहिरियों बाहि खे तेज़ रखंदासीं जीअं इहो जल्दी भुञिजे। जेके असां खाॼा खयां हुआसीं उन्हनि खे असां पाणी विझी ॾिसो पीसे रखियो आहे। थोरो सो पाणी विझी पीसे रखियो आहे। ॾिसो बसर जेको आहे धीरे धीरे हाणे गुलाबी थियणु चालू थींदो। इन जो पाणी सुकंदो वेंदो। उन खां पोइ असां इन में विझंदासीं सुका मसाला। सभिनी खां पहिरियों इन में विझंदासीं लूणु। इन खां पोइ असां इन में विझंदासीं दाणा। सभिनी जूं मापूं मां लिखियूं आहिनि। 1 टेबल स्पून दाणा विझणा आहिनि। कश्मीरी ॻाढ़ा मिर्च 1 टीस्पून, और गॾु विझंदासीं असां इन में हैड विझंदासीं 1 टीस्पून। घर जो गरम मसालो विझंदासीं। इहो गरम मसालो असां कीअं ठाहियूं उन जी लिंक मां डिस्क्रिप्शन बॉक्स में विधी आहे। किचन किंग मसालो 1 टीस्पून। इन्हनि सभिनी खे चङी तरह मिक्स करणो आहे। बाहि खे असां स्लो करे छॾींदासीं जीअं मसालो सड़े न। और इन मां जीअं तेल निकिरणु चालू थींदो त उन खां पोइ अॻियां मां तव्हांखे ॿुधाईंदसि। सो मसालो धीरे धीरे डार्क थी रहियो आहे। हिते बिह बि बॉइल थी विया आहिनि। लॻभॻि मां हिते हिनखे 3 सीटियूं लॻायूं आहिनि। बिहनि खे छाणी में विझी रखंदासीं जीअं हिन जो पाणी निकिरी वञे। हिते असांजो मसालो बि सिजी वियो आहे। त इन में असां विझंदासीं खाॼनि जी पेस्ट जेका असां पीसे रखी हुईसीं। उनखे बि असां मिक्स कंदासीं पहिरियों। खाॼनि सां गॾु तव्हां खसखस जो बि इस्तेमालु करे सघंदा आहियो।
सो पाणी सुकी वियो आहे। हाणे पेस्ट विझण खां पोइ हाणे हिन में असां विझंदासीं ॾही, लॻभॻि 2 टेबल स्पून ॾही विझंदासीं। इन सां जेके असांजा बिह ठहंदा ॾाढा बढ़िया ठहंदा। इनखे चङी तरह मिक्स कंदासीं। बाहि खे स्लो ई रखिणो आहे। तेज़ बाहि हूंदी त ॾही फिटी वेंदी, त हिते कोशिशि कजो बाहि जेका आहे बिल्कुलु स्लो हुजे। चङी तरह मिक्स करण खां पोइ जेके असां बिह बॉइल करे रखिया आहिनि उहे विझंदासीं। ऐं गॾु हिन में विझंदासीं असां खसखस। इनखे चङी तरह घुमाईंदे पहिरियों भुञणो आहे। इन में हाणे असां विझंदासीं खसखस। 1 टेबल स्पून लॻभॻि हिन में खसखस विझणी आहे। जीअं मां ॿुधायो, तव्हां चाहियो त काजू और खसखस गॾु पीसे करे बि विझी सघंदा आहियो। इनखे चङी तरह मिक्स कंदासीं। और इनखे ढके करे असां सिजाइण लाइ रखंदासीं त जेको मसालो आहे चङी तरह सिजे। ढके करे सिजाइण खां पोइ खोले वरी इनखे मिक्स करणो आहे जेसिताईं इन जो सॼो पाणी सुके और इन मां तेल निकिरणु चालू थिए। इहे बिह जेके आहिनि असां स्टार्टर जे तौरु या वरी ड्राई भाॼी करे बि असां इनखे यूज़ करे सघंदा आहियूं। इन में असां विझंदासीं हाणे साओ मसालो। उनखे मिक्स करे वरी ढके करे सिजण लाइ रखंदासीं जीअं इन मां तेल निकिरणु चालू थिए जेसिताईं और मसालो चङी तरह सिजी वञे। ॾिसो असांजी भाॼी लॻभॻि तयारु आहे। बिह भुॻल सिंधी शादियुनि में इहे ठाहिया वेंदा आहिनि। बिह भुॻल जेके ॾाढा टेस्टी ठहंदा आहिनि। ॾिसो हर हिकु बिह ते कीअं मसालो चढ़ियल आहे। ॾिसण में बि वणंदड़ और खाइण में बि ॾाढा टेस्टी आहिनि। इनखे गर्मा गर्म असां सर्व कंदासीं। जीअं मां ॿुधायो, इहे बिह जेके आहिनि असां ड्राई भाॼी करे या स्टार्टर करे बि यूज़ करे सघंदा आहियूं। त हिकु दफ़ो ज़रूरु ठाहिजो और मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त तव्हांखे इहा रेसिपी कीअं लॻी। और अगर तव्हां मुंहिंजे चैनल के सब्सक्राइब न कयो हुजे त ज़रूरु सब्सक्राइब कजो। और अहिड़ी कहिड़ी वीडियोस तव्हां मुंहिंजे चैनल ते ॾिसणु चाहियो था उहे बि ज़रूरु मूंखे कमेंट करे ॿुधाइजो। अगर तव्हांखे मुंहिंजी वीडियो पसंदि आई हुजे त उनखे लाइक कजो, शेयर कजो और सब्सक्राइब कजो। और मुंहिंजी ईंदड़ वीडियोस खे ॾिसण जे लाइ बेल आइकॉन ज़रूरु क्लिक कजो। फेसबुक और इंस्टाग्राम ते मूंखे ज़रूरु फॉलो कजो। और मुंहिंजो वीडियो ॾिसण लाइ धन्यवाद। जय झूलेलाल।